बिना किताबां भी आ जाया कर कदे तो। ठीक है, या किताब तो मैं मेरी बेबे तै दे दूंगी। फिर? फिर आ जाया करूंगी। के कही तेरे तै उस दिन? तेरी इतनी हिम्मत है, तन्ने इसका मारया? मेरी लाइफ में तू दखल देगा, तेरी इतनी हिम्मत होगी? तू है कौन इसका मारणी यार? अच्छा, आज तेरी लाइफ होगी क्या? ठीक है, सही। जब अगली कहण लाग रही, तन्ने के दिक्कत थी? बस, समझ गया मैं, तन्ने कहने की जरूरत कोनी। समझ गया। इस आली समझ में आ गई मेरे। तू इब हर चीज में रोका टोका के मन्ने? मेरी लाइफ है, मैं क्यूकरे भी जीऊँ। और इब और बेइज्जती करवानी हो ना, तो बता दे, नहीं तो लिकड़ ले। ओ, के था यो सब? के था मतलब? क्यों तू उनकी लाइफ में इंटरफेयर करण लाग रहा है? आपने कुछ ना पता, ठीक है? आपने कहने का कोई हक नहीं। हाँ, मन्ने कुछ ना पता था, पर इब देख के सब बेरा लाग गया। जब वो उसके साथ खुश है, तो तन्ने के मतलब है? एक्स होगी वा तेरी। प्लीज, नहीं पता हो ना, तो दिमाग नहीं चलाना चाहिए अपना, ठीक है? इससे ज्यादा के पता करूं? वा है ना। खुशी, नैना, खुशी, नैना। हाँ भाई। कित जा रहा था भाई? हम सुबेरे के तन्ने ढूंढण लाग रहे हैं। मैं कड़ै पाकिस्तान जा रहा था, आड़े था, बाजार में गया था एक बार, बाणी में रुपये थे। अच्छा। वो लेने गया था। तो भाई बता के तो चला जाता, हम तन्ने ढूंढण लाग रहे थे। छोड़ो सारी बात, देखो थारे खातर के ल्याया। यो तो तेरे खातर है सूट एक, ठीक है, और एक तेरे खातर कुर्ती। भाई, तू म्हारी खातर ल्याया तो अपनी खातर तो ल्याता, अपने लत्ते देख। कोई ना, मन्ने कौन देखा बावली। तो भाई, तन्ने भी तो कॉलेज में जाणा होवे है, और तू भी अपने ल्याता एक जोड़ी। थारे लिए नहीं, अगली बार मेरे लिए आऊंगा। पक्का? ठीक सै, हाँ। दो जोड़ी लाइए, क्योंकि म्हारी दो जोड़ी आई, तेरी भी दो जोड़ी आ जाएंगी। आ जाऊंगी दो जोड़ी। पहर ले ना चुपचाप, ठीक है? और पढ़ने पर ध्यान दे लो, कपड़े कुपड़े मैं आप ल्याऊंगा मेरे, ठीक सै ना? ठीक है भाई। रोटी बना ली? हाँ। फिर कॉलेज में चलां? चल। चल भाई। ठीक है, चलो। आधा घंटा खड़ा रहा उड़ै कॉलेज के गेट पे, तुम लिकड़ के ना तो के करने लग जाओ। भाई, क्लास में तो जल्दी लिकड़ आवे हैं, फिर मेरी फ्रेंड है ना, वो बातां लगा लेवे हैं। फिर उड़ै बातां में लगने जाओ, पढ़ने जाओ हो? भाई, जावां तो पढ़ने हैं, फिर छुट्टी के टाइम पर थोड़ी बहुत बात करे सकें हैं। बेबे, थारे खातर धक्के खाण लाग रहा हूँ, माँ बाप तो सै कोनी। कम तै कम न्यू पढ़ लोगी तो नौकरी लग जाओगी, बढ़िया घर मिल जाए कोई, ना गरीब ना तन्ने बेरा है, कौन जुड़ के राजी, कोई जुड़ के राजी कोनी। ठीक है भाई, पढ़ लिया करांगे ध्यान लगा के, फालतू बातां में ध्यान ना देवांगे। हाँ सही है बेबे, पढ़ लोगे तो किमे बन जाओगे, थारी जिंदगी सुधर जाएगी। ना के अपना तमने बेरा किमे कोनी। खुशी, खुशी है, मारी नी के इब झाड़ू? मारे झाड़ू तो। इब लागी झाड़ू, 1 घंटा हो गया तू झाड़ू पे लाग रही, इब तेरे पे झाड़ू ही नहीं कढ़ी। तो जीजी, पूरा आंगण में तो निकालनी थी। अच्छा। टाइम तो लग जा है। मैं न्यू सोचूं थी तेरे पे प्याज कटवा लूं और पर तेरे पे झाड़ू ही ना लिकड़ी, मन्ने ही भिंडी काट दी। चल, आप बना ले आज। आपणे कित आवे सब्जी बनानी। फिर भाई बनावे तो भाई दुखी होवे, आपां कर ल्यां थोड़ा बहुत। आपणे ना करना कुछ भी, भाई बनावेगा सब्जी तो, आपणे आती तो है ही नहीं, फिर खराब बन जाओगी खामखाई। ठीक है, चल देख ले तू। ठीक है, झाड़ू अच्छे तै मार दी थी ना? हाँ। एक काम कर, जिसे मोटे मोटे तेरे पे धोए ना, बर्तन धो दिए, ना तो भाई दुखी हो जाओगा। चल ठीक है, कोई ना, मैं कर दूँ, तू इतने सब्जी काट ले। ठीक। ठीक है। ये प्याज धो के ल्या दिए, मैं छील दूँगी 2 मिनट में। नैना। हाँ खुशी। नैना, हाँ भिंडी भाई। काट ली? हाँ भाई, काट दी। आ जाओ तो, बना दो। खुशी। हाँ? तू कहवै थी ना सब्जी बनाऊंगी आज। हाँ। चल आज भाई पे सब्जी सीखेंगे, फिर अपन बनाया करेंगे सब्जी। आ जा। बावली, अब नाट रहा हूँ ना, रसोई में ना बड़्या करो सब्जी। भाई, हम तो मम्मी सीखण आवां थे। घणा टाइम है सीखण का, मैं सिखा दूंगा, ठीक सै? नाट रहा हूँ, दर सब्जी बनाऊँ, तुम भीतर ना बड़्या करो, तो दास लागे थारा। तो भाई, मम्मी भी सीखनी है सब्जी बनानी तो। मैं सिखा दूंगा बेबे, इतनी तावळ ना करो, ठीक है? रोटी रोटी बना लिया करो तुम बेबे, ठीक सै? सब्जी मैं बना लूंगा। भाई, किसी बात करे तू, मन्ने दया कोनी आती तेरे पे? और आदमी होकर फिर भी घर का काम करे, म्हारे ती सिखा दे, हम अपने आप पे कर लिया करेंगे। और के भाई, तू हमने सिखा दे। बावली है भाई, और डोढ थी ना जब तै करण लाग रहा हूँ, ठीक सै? बड्डी होगी तो तुम घणी स्याणी होगी के? फिर भाई कर ल्यांगे, बड्डी होगी। ना, ये थारे बस की बात कोनी, थारा दास जा है, थारा खामखा दिक्कत हो जाएगी, ठीक सै? मैं सिखा दूंगा आपको, मैं सिखाने का टाइम होगा। ये पढ़ाई पे ध्यान दे लो तुम, रोटी रोटी पो लिया करो। तो भाई पढ़े तो तू भी है, फिर तू काम करेगा तो पढ़ेगा किस टाइम? ये मानवा लैपटॉप, जबान बहुत चलाओ। चल, पढ़ लो बैठ के। अरे मैं गई। भाई, जल्दी जल्दी बना ले ना, लेट हो ला रे कॉलेज में। भाई, अच्छा, जल्दी कर दे। या भी मेरी गलती सै, सवेरे तो उठो कोनी सूती, मारे जाऊँ रुक्का, हाँ भाई, हाँ भाई, गुदड़ा में। इब भाई जल्दी कर ले भाई, थारा काम करे तो चोटी बनाऊँ थारी। और डोढ होगी, चोटी बनानी सीखी इब ती। मन्ने लागे भाई बाल इसी के से, जब तो लेट चोटी हो ना, मेरे में तो तन्ने जल्दी जल्दी कर दी थी। इनमें कोनी न्यू हुआ करे। मेरे न्यारे हैं। इब ती सीख लेनी चाहिए तुमने चोटी। चलो। तू रे, हमने के जरूरत है चोटी ना सीखने? के जरूरत है? सब्जी तो सिखाता नहीं। अगले घर भी जाना है, ठीक है, वो सासू ताई चुटली पकड़ पकड़ के फेर घिसेड़े भी की तुमने, किम्मे कोनी आंदा। चलो जल्दी, किताब ले आओ कड़ा, मेरी उठा लियो किताब, आ जाओ। ठीक है भाई, भाड़ा दे दिया था, हाँ? ठीक है। आ जाओ बे। आ जाओ। बैठ जाओ। भूख तो नहीं लग रही है? भाई, भूख तो लग रही है। तो रोटी बच रही होगी सवेरे की, बनाई थी वा, एक एक दो दो ले लियो, चाय बना लियो। हाँ? ठीक है भाई। न्यू था बेबे, बाकी तुम समझदार हो रही हो, कहनी तो ना चाहिए, फिर भी बड़ा भाई हूँ थारा, फर्ज बने मेरा बताने का। माहौल तुम देखो है बाहर बेबे, किसा है कॉलेज का आजकल, ठीक है? तो कोई सा काम ना करियो, मन्ने नाड़ झुकानी पड़े किते, ना शर्म आवे, ठीक है? ना भाई, इसा तो हम कोई काम कोनी करां जिसते आपकी नाड़ नीची होवे। क्योंकि आजकल बेरा तुमने भी कॉलेज में घट जा, बाहर हांडे जा पार्क में छोरा छोरी बात करे जा, उसने थोड़े दिन अच्छी अच्छी बात करे, मीठी मीठी बहला फुसला देगा, पाछा फिर उसने जिंदगी बर्बाद। फिर भाई हम तो तेरे गेल आवा जावे हैं, अर तन्ने तो बेरा है म्हामी किते गलती भी नहीं दिखती तन्ने। बेबे, कहने का मतलब न्यू, मैं के 24 घंटे गेल थोड़ी रह सकूं थारे। क्लास में भी जाओ हो, कॉलेज में भी रहो हो, आवा जावा साथ हाँ, बाकी टाइम तो एकली रहो हो। तो तमने इस चीज़ का बेरा होना चाहिए, तमने के अच्छा है, के बुरा थारे खातर, के गलत है, के सही है। ठीक है, तम कई बार जिद तो कर लो हो, भाई सब जींस पहर के जा है, टी शर्ट पहर के जा है, लेकिन मैं के कहूँ, सूट सलवार अपना सिंपल सादा, जो देखे उसने भी न्यू लगे, हाँ भाई बहुत अच्छे बालक हैं, संस्कारी बालक हैं। पहरावा का बहुत फर्क पड़े बेबे। ठीक है भाई। नाराज ना ही होगा, न्यू को म्हारा भाई है, किसी किसी बात का है, मारता है, भरोसा कोनी इसने। भाई नाराज ना होते, तेरा तो हक बना म्हारे ती समझाण का। और आज की तो यार दुनिया भी इसी है, सारे गलते चल रहे हैं। तो वह कहूँ बेबे, थोड़ा है ना अपना, बस न्यू है, ये माँ बाप तो सैं कोनी, मैं हूँ जो किम थारा। आगे पाछे कोई कल ना की कवर के काम का किमें या बाहर में किते, तो फिर तुम रह के इज्जत रह जाएगी अपनी। ना भाई, इसा काम कोनी करे जिसमें तन्ने सुननी पड़े किसी दूसरे की। तो बस मैं कहूँ बेबे, बस बाकी ध्यान रखियो, ठीक है? बाकी कोई दिक्कत कोनी, खाओ पियो आराम से, पढ़ाई करो। ठीक है भाई। चाय बना लो। हाँ, बना लो। एक एक रोटी ले लो। बेबे ने कई बार कह ली कि मैं खाण का ले चलना आज। अरे के काम? बस किमे लेण आ गया था भाई। चटनी रोटी खानी है, वो चाउमीन बर्गर की दुकान में के काम भाई? भाई ओमवीर, सही कहा तुम, सारा चटनी रोटी खानी है। फिर आज ये मैं जी करके ले जाऊंगा घर में थोड़ा बहुत। ठीक है भाई, ले जा। बर्गर कितना का भाई? 40 का भाई बर्गर। 40 का? 40 का दे यार। रुपये सारे 30 है मेरे पे। और किमे कोनी सस्ता जुगाड़? भाई, 30 रुपये है तो दो ब्रेड पकौड़े ले ले, इससे सस्ता कुछ कोनी। 10 रुपया था पहला ब्रेड पकौड़ा। पहला भाई 10 रुपये का था ब्रेड पकौड़ा, ये 5 रुपये और बढ़ गए, ये 15 का होगा। चल कोई ना भाई, दो दे दे, 15-15, 30 रुपये हैं। ले भाई। भाई, पैक कर दे यार। अरे यो काम थोड़ी है यार, पहले बताता, ये भी घाल के धर दिए। यार घरां ले जाने बालक यार। क्या यार, यो काम सारा दिन। ध्यान तै फिर ले, भाई तै बताऊंगी आंदे, तेरे कम नंबर आ रहे हैं। तेरे कौन से ज्यादा आ रहे हैं? तेरे तो घणे हैं। एक तो सब्जेक्ट में फालतू ले रही है, और तू बताओगी तो भाई ने मैं भी बता दूंगी। मैं तो मजाक करूँ थी, कोन्या बताती, और तू भी ना बताइए। ठीक, तू ना बतावे तो मैं भी ना बताऊँ। हाँ, और बता भी दी तो के फायदा, कुटना तो दोनों ने है। टाली कर देंगे। हाँ, बताइए ना भाई ता। के? के ना बताइए? कुछ नहीं भाई, मैं बस पढ़ने लाग रही थी। आ जाओ, थारा खातर किमे ले आऊँ खाण खातर। के ले आया भाई? ले आऊँ किमे, जा प्लेट लिया एक रसोई में तै। बैठ जा खुशी। भाई, ये तो दो ही प्लेट है। हाँ तो फिर, ओ तेरी, मैं तो खा के आऊँ बेबे, थारे खातर ले आऊँ बस। बेरा मन्ने किसी खा के आया होगा, म्हारे ती ले जाओ बस, अपने ती तो कुछ कोनी ल्यांदा। पीटेगी तू, तन्ने बेरा के का, मैं खा के आया हूँ उड़ै, अड़ै ते ठंडा हो जावां, मजा कोनी आवा फिर। लो। ना भाई, म्हारे गेल भी खाणा पड़ेगा, मैं तो जब भी खाऊंगी, और मन्ने बेरा तू कुछ ना खा के आया। इतनी स्याणी ना बणा, ठीक सै, कुछ ना खा के आया। चुपचाप खा ले, मैं खा के आया हूँ, भूखा मरूँ मैं तेरे खातर? जब थारे खातर ले आया हूँ। भाई, साथ खा ले, हमने तेरे पे विश्वास कोनी कि तू खा के आया है। अरे मन्ने थारे पे विश्वास कोनी, अगर तुम मन्ने छोड़ोगी दोनों। ठीक सै। ना भाई। चुपचाप खा लो, मैं खा के आऊँ बेबे। उस दिन भी मार मार ती कपड़े ल्या दिए, अपने ती तो ल्याए नहीं। कपड़े की अलग बात है, खाण पीण की तो भूख लाग रही थी, जब तो मैंने ले लिया। पहले मैंने खाया, फिर दो थारे खातर ले लिए। म्हारे ती तो न्यू ल्याए, हम घणे दिन के कह रहे थे भाई फास्ट। तू ज्यादा दिमाग ना चला बेबे, खा ले, मैं अंदर क्या। खाओ जल्दी, खत्म करो, ठंडा हो जाए ना। एक काम करें, एक एक पापड़ खा लेवें, बाकी भाई ती छोड़ देंगे, हैं? क्या टाइम है भाई ने? जी, कौन सा? भाई, काल वो ताऊ आया था रामौतार, अर रुपया की कहवै था। भाई। देवांगे बेबे, उसके भी फसल लिकड़ जाएगी थोड़े बहुत। भाई, क्यों कर्जा करे है? जब घणे खर्च होवे हैं तो भाई म्हारी पढ़ाई छुटवा दे, हम पढ़ाई छोड़ देंगे। पागल है के, पढ़ाई छुटवा दे? भाई। पढ़ लो, किते नौकरी लग जाओगे, घरां के करोगे बैठ के ना? भाई, क्यों कर्जा करे है फिर? किमे बात कोनी, उतर जाएंगे कर्जे कुर्जे तो। और तू है, 10 बर नाटै उनमें, उस अक्षय तै क्यांतर बात करे थी? तो भाई फिर के बात होगी, बात कर ली तो बोले जाया करे कॉलेज में तो। क्यांतर है? हूँ, मैं पूछ लिया था काम कुम मन्ने तो। नहीं, छोरियां तै तो बोले, तू छोरा तै, के मतलब है? तो भाई तू तो खामखा ही शक करे, इसी तो कोई बात भी कोन्या। शक कोनी बेबे, मैं तेरे तै कहण ला रहा हूँ, उस दिन पहले समझाई थी। तो भाई मैं समझाई थी ना खुशी, फिर? तो भाई मैं के गलत चाल गई, बोल ले लिया करे। सही कहा बेबे। भाई सही तो कहवै है या, तू भी घणी रोक टोक लगावै है, इतना इंसान ने बांध के ना राखणा चाहिए। सही कहा बेबे तू भी, इब थम बड़ी होगी ना, तो मैं थारा दुश्मन दिखण लगा थारा। तो भाई या तो कोई दुश्मन की बात नहीं है। सही कहा बेबे, सबने आज़ादी चाहिए। मैं पागल हूँ जो थमने अपने छाया नीचे रोक के रख रहा हूँ। ठीक है बेबे। इतना सब करण के बाद भी उसने आपका हाथ ठा दिया और फिर भी आप चुपचाप आ गए, कुछ ना कही आपने। के करूँ मैं, माँ बाप तो हैं कोनी, छोटी छोटी पालन लग गया था इनने, मेरा तो हाथ भी कोनी उठा इन पे। सॉरी, बिना कुछ जाणे बेरा ना के के कह दिया मैंने, माफ़ करियो। कोई बात नहीं। तन्ने नैना ठीक ना करया भाई के ऊपर हाथ उठा के। बस रहण दे, तू सिखाओगी मन्ने। सिखाती कोनी मैं, तन्ने सोचनी चाहिए थी। उड़े सबके सामने तन्ने भाई के ऊपर हाथ उठा दिया। बस इब चुप हो जा, ना तेरी ही बता दूंगी भाई तै, कितने गुल खिला रही है कॉलेज में। देखी, भागती आओगी और नखरे करती आओगी, माँ ने ये कोनी करया, वो कोनी करया। मैं तो के बताऊं, काम भी करके दे दूं मैं तो इसने। हाँ बेटा। जाऊँ मैं कॉलेज। जाओ कॉलेज में, ठीक है बेटा। छोड़ के आऊँ मोटरसाइकिल पे, चली जाओगे? ना बाबू, मैं तो चली जाऊंगी। माँ, कितनी बार होगी उरे बैठी ने? ए, इब आई थी, मैं तो मंदिर में तै आई थी। हाँ, कद्दे भी बूझ ले, बालक तो भूखे मरे जा और उड़े तू देवता न पूजे जा। के बात होगी बेटा, रोटी तो बना लिया करे। बाबू, मैं बना लूँ रोटी? चलो, इब बेरा पट गया कि माँ रोटी क्यों ना बनाती। बेटा, घर का काम भी जरूरी हो है पढ़ाई के साथ साथ। बाबू, तो उरे टिकट बनाऊंगी ना, फिर फेल होऊंगी। एक ए चीज होगी, के तो ढंग ते पढ़ाई करवा लो, के घर का काम। अच्छा, और छोरी जणू पढ़े कोनी है? पढ़े भी हैं और घर का काम भी करे हैं सारा, तू तो किमे करे भी कोनी। हाँ, तो थम कुण सा करो माँ? भूखी जाऊँ रोज मैं। रहण दे, आके न खावे है दाऊ, और कॉलेज में जाते हैं ना, दाऊ खा ले तू। टिप्पण मैंने पहला दिए ना थे, नू का नू भरया आया करता, खाया करती तू। देख लो इब, इब इसका तो कोई जवाब कोनी। जवाब क्या होता? बर्गर पिज्जा खाया जा है, देख। बाबू, तू इतनी माँ की मेर ना ले। अच्छा। काम तो बेटी आओगी लास्ट में। हाँ, बेटी तो ना अगले घर जाओगी, काम मैं आऊंगी। तो माँ तू भी अपने घर जाएगी, बस माँ कोई दिन की रह रही है बाबू, इतनी ऊपर ना रह रही। नू ना बोलो बेटा, तेरा ब्याह करके जागी, नू थोड़ी जागी, बता, कन्यादान घाल के जागी। ठीक सै बाबू, जाऊँ मैं। ठीक है बेटा, टाइम तै आ जाइए। हाँ, सीधी जाइए, सीधी आइए। देख लो, कितनी बोलण लग गई है। कोई बात नहीं, बालक है, समझ जाएगी। नहीं, इब इसका अकल लाग जाएगी। जब बना के दिया करती है ना रोटी, तो नखरे करया करती, मैं कोनी खाऊं, यो के बना दिया है, अर इब नू कहे बना के कोन देवे। इब रोटी की भूख लागी उन्ने। ठीक सै, आँख हो जाएंगी इसके, फिर अपने पेट भर के खाया करेगी। और के? मैं जानबूझ के बना के ना दूँ। बालक सै, बना दिया कर, तै भी सिखा ना घर बार का काम। तो आगले नू कह दे, पढ़ूँ मैं तो, के करूँ? अगले पढ़ाई पढ़ाई कोन देखे, सारी चीज देखे आजकल। वा बात इसने ना बेरा ना। आज इतना लेट किस तरह? हाँ, बस घर पे एक दो काम हो गए थे और फिर लास्ट के एक दो लेक्चर लेने हैं, तो सोची जल्दी जाके करूँ भी के गी। इसा के काम हो गया था, क्लास छोड़ दी? आज चाचा के लड़के की सगाई थी, तो बस वो प्रोग्राम अटेंड करने चली गई चाचा के घर पे, होगी लेट। अच्छा, अच्छा। वैसे सच बताऊं, मैं तो आप तै नज़र भी ना मिला पाती, बहुत शर्म आवा आप तै बात करते हैं। उस दिन बिना सोचे समझे आप तै के के कह दिया। और ना, आपने पता थोड़ी था। फिर भी। जानबूझ के तो कही कोनी आपने कुछ। आपने जो बताया ना मेरे तै, वो सब देख के तो यूँ लगा है कि आपके जिसा भाई ना किस्मत आली बाहण ने मिला है। और फिर भी आप इतना सब सहन कर रहे हो, बर्दाश्त कर रहे हो। पता है क्या है, जो ना संभालता अपनी बाहणां ने, वो पूछती कोनी। जो कदर करे है, उन बाहणां ने कदर कोनी भाई की। उल्टा सिस्टम हो रहा है दुनिया में। हाँ, या बात तो ठीक कहो आप, पर मैं तो आप तै एक ए बात कहूँगी, अपनी बाहणां का साथ ना छोड़ियो। और ये सब अड़ंगेबाजी हैं, जितना जल्दी हो सके इन तै बाहर निकालो। मैं तो अपनी पूरी कोशिश करूँगा जी, बाकी उनकी किस्मत है। या तो है ही। अपनी तो कोशिश है बस। घर जा रहे हो क्या अभी आप? हाँ। अच्छा, ठीक है। ठीक। ये बहुत रही आधा घंटा। बहुत मुश्किल तै आई हूँ मेरे भाई तै बच के ने। क्यों, वो के कहे? न्यू कहा था मेरा भाई के ना कुछ ना होता, ये सारे ढूंढ रहे हुए हैं प्यार पुर आले, कोई साथ ना देता टाइम पे। उसने कहण दे, उसने कहणा तो क्यों है, तन्ने कोन बेरा? मन्ने तो बेरा है, न्यू देखिए कदे मैं तो तेरी सपोर्ट ले जाऊं और जो मेरा भाई कहे वा सच्ची बात हो जावे। तू पागल है के? उसकी सारी बात झूठी होंगी, ठीक है, उसकी बात में ना आया कर। और वो दोनों इतनी बेइज्जती करे बाद भी ये हरकत करे वो। हरकत की, उसने लाग गया तूने कह दी, और वो भी तो छोरा ही है, छोरा के बारे में वो घणा जानता होगा मेरे ते तो। कै दिन हो गए तन्ने रहंदे ने, तन्ने कोन बेरा मेरा? बेरा तो है, पर टाइम का कुछ ना बेरा होता, के बात किस टाइम की हो जा। अच्छा, ये तन्ने भी शक हो गया के? थारे पर शक ना होया, मैं तो औरां की बात कह रही हूँ। और है आड़े? बात तो अपनी चल रही है ना। कॉलेज में बतेरे हैं। दूसरी छोरियां के लेना है? दूसरी छोरियां देख देख के तो हो जा सबका, टेंशन हो लागी मेरे भी पर। कोई ना, उसकी बात पर ज़्यादा ध्यान ना दे। उसका कहने का फर्ज था, तेरे ते कह दी। बात सुन, हर का नाप टाल दिया कर, ऐसा कुछ ना होवे, ठीक है? ठीक। चल, चल लेंगे। माँ, मैं तो आप न्यू सोचूं इंस्टाग्राम पर रील बनाने लग जाऊं। डांस तो मन्ने आवे है, तन्ने बेरा है। अच्छा, फिर? फिर के, फेमस हो जाएंगी, फिर के था? हाँ। मेरी कॉलेज में घणी छोरी बनावे है। फिर बनाती होंगी, छोरी तो काम भी करे है घर का। तेरे तै काम की कह दूँ ना, जब तो तू नू कह दे है, मैं पढ़ाई करूंगी। अर इब इस फोन में लाग रही 1 घंटा तै। ए माँ, तेरे घर के काम के सिवाय और कोई काम भी ना दिखता के? के गप्पे मारण लाग रहे माँ बेटी? ले। हाँ, हाँ, बापू तेरे तो पक्ष में बोलेगा, बता दे जो बात सै वा। बताऊं के, नू कह है कि माँ, मैं है ना फोन में रील बना लूं, सारी छोरी बनावे हैं। सुन लो इसकी बात। बाबू, मजाक करूँ थी, पर बाबू देखे ना, घर के काम खातर गैल पड़ी रहे है। बेटा देख, काम तो करना पड़ेगा। मैं भी किस तै बात कर रही हूँ? बाबू तै बात करे है। ना, बाबू तै ना करूँ। दुश्मन तै बात करे फिर। और के बाबू, थम दोनों मेरे दुश्मन हो। एक दुश्मन ही दिखांगे हम। पाड़ दिया भी, काम की बात बता, दुश्मन लागा। हाँ। बेटी, मेरी बात सुन, देख, अगला घर जाना है, यो घर का काम सीख ले। इसके तो बचपन की आदत है। भी सणक लिकड़ता हुआ है। ना भी पूछा है तू, धीरे से। माँ, देख, मेरे पर घर का काम बढ़ता कोनी, आप तो मन्ने है, तन्ने बेरा है। तो करेगी तो आदत हो जाएगी तन्ने, फिर आगे दुख ही ना पाओगी तू। माँ, बड्डा कुणबा देखण की टाल कर दियो बाबू, सिर्फ मैं, मेरा बटेऊ, इतना ही परिवार बहुत, कर लेंगे हम अपने आप। और? अच्छा बेटा, सारी तेरी चलेगी, आजकल बिना कुणबे में ना केस है। तो बाबू, जब घर का काम में ना आवे तो कुणबे में पार किस तरह पड़ेगी? ऊँ न्यारी होके बैठूंगी, इससे बढ़िया जरूरी है छोटा परिवार ही देख दियो। उसमें भी काम करना पड़ेगा, नू कोनी खाली बैठ के खा लेगी बस। उसमें 10-10 माणसां का ना करना पड़े, मेरा और मेरे बटेऊ का। और आजकल 10-10 बंदे कितने हैं परिवार में, तन्ने बेरा है, वही दो चार रहे हैं। बेटा बात सुन ले, 2 साल में शादी करूंगा, तेरी माँ सारी ट्रेनिंग दे देगी तन्ने। मन्ने तो ना कही बाबू, 2 साल में ब्याह कर दियो मेरा। क्यों, अभी तन्ने आंदा तो कोनी, तो सिखावत भी के, रोटी पोणा, सारा काम। या कहेगी जब हम इसका ब्याह करांगे। तो बाबू, घर का काम तो मैं सीख लूं, पर माँ करे जब भी तो सीखूं, माँ खुद ही ना करती, फिर तो मैं कित्ते सीखूंगी? और माँ ने नौकरानी रख रखी है। देख ले तो। और कौन करे घर का वो काम? कद हो है, मैं तो देखती कोनी, अगर ध्यान के मेरा बाबू तू करता हो। या बात भी सही कह है। सवेरे दाऊ खा पी के चली जा है, आवे ना जब सारा काम मिले है तन्ने। शिलाजीत धरया रहे है, खा पी के चली जाऊं हूँ। तो बेटा एक काम करा, कैमरे लगवा द्या, तो देख ले करिए, घर का काम बाबू करे, मम्मी करे। जितने का कैमरा लगवाओ बाबू, उतने का नौकर रख ले, रोला ही मिट जाएगा काम का। क्योंकि मेरे काम सिखाण खातर रोला ना होता, माँ दुखी हो ना काम करती, ज्यादा रोला करे बाबू तू। तै बेटा पूरे दिन मोबाइल में ना पड़ी रहा कर, ठीक है ना? ले बाबू, बस। हाँ, ये मोबाइल संस्कार कोनी सिखावे। देख ले, नू गुस्सा में गेर के भाजगी। मन्ने तो बेरा है इसका। 1 घंटा तो इसके धोरे बैठी थी, मेरे ऊपर कती ध्यान नहीं, वो फोन में ही लाग रही है। और काम की कह दूं, जब इन्नू कह देगी ना, मैं तो पढ़ूं हूँ। देख स्याणी, इन्हें सारे काम सिखा, नहीं काल उल्हाणा लेके आओगी और तेरी बेइज्जती कराओगी और मेरी बेइज्जती कराओगी। वो तो मन्ने बेरा है, जब तो कहूँ हूँ इस मैं काम की, या फिर है ना, थमने ही कह दे है कि थम इसकी मेर लेओ हो। दवा कुछ समझ लेगी फोन करके, जाओ ना किमे सिखा थोड़ा बहुत काम करना। जाऊँ हूँ। हाँ, ठीक है, सिखा। पहला मनानी पड़ेगी, किमे खुआना पड़ेगा मीठा बना के ना, जब किते मानेगी वा। हेलो। हेलो, हाँ भाई। कित खुशी, सारा कॉलेज में टोह ली? भाई, मैं तो जा ली। कित जा ली? भाई, 2-3 दिन पहले तू बात करे था ना कि मेरा ब्याह कर देगा। भाई, मैं तो चली गई, मैं किसे और छोरे तै प्यार करूँ थी। अरे, मेरी बाट ना देखिए। खुशी, तू भी नैना बरगी होगी। भाई, मन्ने माफ कर दिए। के बात? मैं गेट में तो नोट करती आ रही हूँ, मुंह लटकाए बैठे हो, कोई प्रॉब्लम होगी? ना, कोई प्रॉब्लम नहीं। तो फिर किम्मे तो बात है। अच्छा, मेरे तै बतानी ठीक ना समझते। हाँ, या बात भी ठीक है, पर इसी कोई बात कोनी, बात बताने जोगी है कोनी, तो क्या बताऊं? किस तरह? क्या हो गया ऐसा? 2-4 दिन पहले मैंने ब्याह की कह दी थी, खुशी किसी छोरे के साथ भाजगी। आपने किस तरह बेरा लग गया? फोन पर बात हुई थी मेरी। कितनी प्यार तै राखी, कितना ध्यान रखा उनका, फिर भी धोखा देगी। देखो, इब इसका तो कोई इलाज है ना, पर मैं तो यही कहूँगी नैना पे ध्यान दे लो। उसने तो जो कर दिया, वो कर दिया, कम से कम इसकी जिंदगी तो बचा लो। उस तै मन्नै उम्मीद ना थी, नैना तो पहले बिगड़ गई थी। मैं अच्छा भाई नहीं बन पाया इनका, इतना सब कुछ करया पाछे भी संस्कार नहीं ले पाई। कोई बात ना, संस्कार तो आजकल के बालक माँ बापां के ना लेंदे, आप तो फिर भी इनके भाई हो। और एक बार खुशी आली बात ना भूल के नैना के ऊपर ध्यान दे लो, क्योंकि वो लड़का ठीक ना है। नशे पते सारे बैल हैं उसके अंदर। बेरा मन्नै, बता भी दी सब उसतै। इतना सब बेरा होने के बावजूद भी आप कुछ कोन कर पा रहे? के करूँ मैं, मजबूर हो गया, ना मार सकता बाणा का, ना कुछ। लेकिन आप अपनी भाण तै बताओ ना उसके बारे में, इतना सब जानने के बाद भी। सब बता दी, बस चश्मा कोनी उतर रहा, वो बढ़िया लग गया उसने। मैं दुश्मन गलती उसकी भी तो ना है ना, के बेरा वा नू सोचती हो कि भाई मन्नै उसतै दूर करण खातर उसकी बुराई करे है। आप सबूत के साथ बात करो ना उसतै। ये मन सा टूट गया, कुछ करण जी ना करता, ये तो बस हूँ जिसा चाल रहा तो चालने दो। मैं बताऊँ एक रास्ता? बताओ। चलो, ये भी काम करके देखूँ। मेरा यकीन करो, के बेरा इसतै सब ठीक हो जा। चलो, बचा भी कुछ ना है, ये और करके देख ल्यां। ठीक है। मेरी बात सुन, एक बोतल और लिया। आज से होता था। मन ना करता यार। हाँ, तेरी आसंग तो सै कोनी, वो तो पड़ लिया नू शेर सा। अरे एक देख, आधी बोतल हुई, उस तै पहले भाई और पैग नहीं, और पैग नहीं, सारी उनने पी, पूरी बोतल खत्म होगी। बेरा। और लिया। मेरा तो ना करता भाई, मैं ल्या दूंगा, तू पी ले। बस। और भाई का इतना साथ देगा। आप तो लिया, दोनों भाई पी ले, दो पैग बांटांगे। हाथ खड़े। ठीक सै। तेरे हाथ खड़े। एक मिनट रुकिए। हेलो, हाँ जी, सुनाओ। तो ईब हम काल मिलांगे, ईब मैं एंजॉय करना है टाइम। अरे पक्का ले चालूंगा, बता कित चालेगी? हाँ पक्का, पक्का। चल, डिस्टर्ब ना कर। तेरी मौज है भाई। के बात? कदे किसे का फोन, कदे किसे का फोन। तेरे भाई ने कमी है के? आजकल रुपया का खेल है, रुपया फूको, छोरी आगे पीछे हांडे। उसका कह रहा, वो क्या नाम था उसका? नैना, नैना क्या कह रहा? उसका कह रहा है? वा अपना प्यार में पागल हो रही है। और मन्ने इस ढाल की छोरी चाहिए, पागल हो जा, फिर उनका किम्मे करवा लो। ठीक है, रुपया चाहिए तो रुपया, और किम्मे काम हो तो और किम्मे काम। तू ठीक है भाई, म्हारे में टैलेंट होना चाहिए था तेरे वर्गा। यो भाई नहीं ना होंदा, टैलेंट बनाना पड़ा है, समझा? ये तू ल्याओगा कि नहीं ल्याओगा और? भाई, ल्या दूंगा, पीनी तो ना पड़ेगी। फद्दू आदमी, आज के बाद ना बैठूं तेरे गेले। क्यों? क्यों के? धुम्मा, धुम्मा कर लिया। कर ले धुम्मा, ले रहा, लिया फिर, ले, रुपये लानी पड़ेगी। चल, दोनों भाई चलांगे। ठीक सै। अरे सुन, तेरे पे तो बहुत घणी है, नैना की सेटिंग मेरे के लिए करवा दे। तन्ने वा नैना चाहिए ना, नैना वर्गी सौ कुर्बान तेरे ऊपर के चक्कर में हो। तू आड़े किस तरह? क्या उम्मीद ना थी मन्ने तेरे ते। तो तन्ने थप्पड़ किस तरह मेरे? यो थप्पड़ तो मन्ने उसे दिन मारना चाहिए था, जिस दिन तेरे चक्कर में मेरे भाई का मारा था। इसका मतलब तन्ने सच्चाई का बेरा पाट गया। ये बेरा पाट गया ना, आड़े तै लिकड़ ले, ना दिखे हो, घणे मार दूंगा। आड़े खड़ी के देखे है, चाल बाहर तै। तेरी औकात है, किसका हाथ ला देगा? उस दिन तो मेरे साथ कोनी खड़ी थी ना, उस दिन तो जान तै मार दूंगा मैं। अर के देखे बेबे, चल। असलियत दिखाणी थी इसकी तेरे तै बस मन्नै, ठीक है? भाई, मन्नै माफ कर दे। मैं उसके बहकाया म्ह आके मेरे भाई नै, जिसनै मैं पाली पलोसी, इतनी बड्डी करी, माँ बाप भी ना थे, मन्नै उसे के ऊपर हाथ ठा दी। भाई, मन्नै माफ कर दे। कोई बात कोनी बेबे, यो तो होंदा आया है। जो जिसनै आच्छी ढाल रखेगा, समझावैगा, सिखावैगा, दुनिया तै बचावैगा, वो तो दुश्मन लागेगा। अर जो बिगाड़ेगा, उल्टी सीधी चीज सिखावैगा, वो बढ़िया लागेगा आज के टाइम में। अर मैं तो मजबूर हो रहा था बेबे, थारे पै हाथ भी ना ठा सकता। बाकी सिखाण में मन्नै कोई कसर छोड़ी कोनी थारे ताईं। ना भाई, आ गई मेरे समझ में, हकीकत बात है वा। दुनिया आगे तो कुछ है अर पाछे कुछ है। मन्नै माफ कर दे भाई। रो मत पागल, चुप हो, चल। बेबे, तू तो बचा ली किसी तरह, खुशी नै तो भनक भी ना लागण दी। बेरा किसके साथ भाजगी, किस हाल में है? भाई, ठीक ही होगी वा भी, टेंशन ना लेवे तू। उसने नाक कटवा दी बेबे मेरी। तेरा नै ब्याह कर दूँ कोए बढ़िया छोरा देख के। ठीक है भाई, ज्यूकर तन्नै ठीक लागे, न्यू कर ले। आगे जाके पढ़ लिए बेबे, पढ़ाऊँ तो। भाई, तेरे मेरे ब्याह की लाग रही, अपना ब्याह तो करवा ले, तू किस तरह रहोगा इकल्ला? कोई बात नहीं बेबे, एक बार तेरे तै निकराम हो जाऊँ, मेरा भी करा लूँगा पाछे। भाई, पहले तेरा ब्याह करवा ले, अर भाभी होगी तो तेरी मदद भी हो जाएगी मेरा ब्याह करण में। कोई ना, तू टेंशन ना ले भाभी। भाई। खुशी? खुशी? भाई, मन्नै माफ कर दे, मेरे तै गलती होगी भाई। के माफ करूँ बेबे? भाई, मन्नै तो जब बेरा लाग गया, जब उसने कही, 2 दिन तो मेरे साथ रुक गया, अर फेर स्टेशन पे जाके नू बोल्या, "मैं टिकट लेके आऊँ हूँ," अर फेर वो आया ही ना, अर भाई मन्नै उरे ही छोड़ गया। सारी चीज तो समझा दी थी खुशी मन्नै पहले, मन्नै के बतावै है बावली, तेरै जची तो कोनी, तन्नै कदे मानी तो कोनी मेरी। भाई, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे। गलती तो मेरे तै होगी बेबे, जो इतना समझाया करता, इतना पढ़ाया करता, एक एक चीज बताया करता, मेरे तै गलती होगी। थमनै दुश्मन लागूं थामनै? कोई ना, देख लो बेबे, और देख लो दुनिया, थारै आप समझ में आ जाएगी। भाई, एक बार तो माफ कर दे मन्नै। भाई, भाई, मन्नै माफ कर दे भाई। भाई, मैं आगे तै इसी गलती ना करूंगी भाई। बस बेबे। भाई, लास्ट बार, मेरी आखिरी गलती मान के भाई, मेरी आखिरी गलती मान के माफ कर दे। के माफ कर दे बेबे, दोनों बाहण इतना प्यार तै पाली, के के सिखाया, के इज्जत रहगी मेरी, इतना कटवा दी बेबे। समझाया पाछे भी कुछ नहीं बचा। भाई। सब बर्बाद हो गया बेबे। भाई, तू मार ले, पीट ले भाई, कुछ भी कह ले, पर भाई, लास्ट बार माफ कर दे। आगे गलती ना होगी भाई कदे भी जिंदगी में या। ठीक है बेबे, और कर भी के सकूं, घर तै तो नहीं काढ सकता। माँ बाप सिर पै होंदे ना, तो थमनै जान तै मार देंदा बेबे। के करूँ, इब आगे पाछे मैं हूँ थारै। भाई, छोटी बाहण मान के माफ कर दे भाई। कर दी माफ बेबे। बढ़िया छोरे देख के तेरा ब्याह कर दूँ। भाई, तू जो करेगा वो मंजूर है। ठीक है, जाओ भीतर। मेरी बात सुनो। हाँ। बिमला है ना, हाँ, हाँ। उसने अपनी छोरी का रिश्ता कर दिया। अच्छा। और मैं न्यू सोचूं हूँ, प्रिया भी स्याणी हो रही है, देख लो इसके खातर छोरा। चलो देख लें, कोई लड़का पढ़्या लिख्या, कोई सर्विस लग रहा हो। और नू के देखे टेढ़ी टेढ़ी, ब्याह तो करना ही है। की बात बेटा? बाबू, टेढ़ी टेढ़ी ना देखती। अर माँ ना मैं नू कहती कि मेरा रिश्ता मत करो या ब्याह मत करो। पर बाबू, माँ। हाँ। मन्ने कॉलेज में एक छोरा पसंद है। मेरी लाडो, के बोल रहा है तू यो? हाँ बाबू, मैं उससे तो ब्याह करूँगी। देखो बाबू, मन्ने कोई गलत कदम ना ठाया, ना मन्ने आपकी इज्जत खराब करी। जो था वो मन्ने आपको साफ साफ बता दिया। अर इब भी मैं आपकी मर्जी तै ब्याह करूँगी, पर उसके अलावा मैं और कित्ते ब्याह ना करूँ। देख बेटा, यो तेरा विश्वास है। बाबू, वो इसा उसा छोरा कोनी। हाँ माँ, उसके माँ बाप तो कोनी, पर दो भाण हैं। अच्छा। उन भाणा की परवरिश उस्से ने करी है। शुरू तै जिम्मेदारी ठाता रहा है वो। पर माँ, मैं उसके अलावा और कित्ते ब्याह ना करूँ। अच्छा, नू बता, के नाम है उसका? कुलदीप। और काम के करे है? किम्मे ना माँ, कॉलेज में पढ़े है और बाहर किम्मे काम करे है। बाबू, मैं नू ना कहती आप मेरे कहण तै ब्याह कर दो। आप उसके घर ने जाओ, अड़ोस पड़ोस में पूछो, उससे मिलो, उससे बात करो, उसके बाद आप फैसला लियो। देख बेटा, आपां ने चाहिए खानदानी बालक और सही घर का। तो बाबू, जिसके माँ बाप मर जा, वो खानदानी बालक ना होता? अच्छा, जिसके माँ बाप मर जा तो हम नू रिश्ते कर देवां? मेरी बात सुनो, या छोरी की समझदारी है, आपणे तो बता दी इसने। अरे ठीक सै, कोई बात कोनी, गरीब परिवार है तो, लेकिन नू तो देखो कितनी मेहनत करण लाग रहा है वो। उसमें कोई नशा पता कोनी, किसे चीज का हाथ कोन लगाता। और सब तै बड़ी बात, या पसंद करे है और वो भी पसंद करे है इसने, मन मिल रहा है दोनों का। बेटा, घर हीणा चाल जा, बर हीणा नहीं चाले। तो नू ये तो बतावे है, छोरा बहुत बढ़िया है। आप नू करो, उसका घर ने जाओ और देख आओ। ठीक है, जाणा बाद बेरा पाटेगा घर बार सारा, जाऊंगा, देख आऊंगा मैं। देख आओ। ठीक है भाई। बता दिए एड्रेस। देख बेटा, तेरी खुशी हमारी खुशी। एक बेटी है लाडो कोडो, बड़े प्यार तै पाली है मन्ने। इतना तो आपने अपनी बेटी पे भरोसा होगा ना कि आपकी बेटी कोई गलत फैसले ना लेती। आराम से जाइयो, कदे बस में चोट खा लो। ठीक है। रुपये दे दिए दोनों माता ही, ठीक है। साड़ी सूड़ी, सूट साड़ी से बढ़िया थे कोनी तेरे भाभी पे, अपने बाजार में तै ले लिए पसंद के। ठीक है भाई। कड़ी कड़ी क्यों देखा है, सही में कोनी इसमें सूट साड़ी। कोई नहीं भाई, फिर मैं के कहूँ, इबे लेके जाऊंगी मेरी भाभी की। बेरा कोनी, सूट साड़ी का नाम लेने देख के दिमाग पर कड़ी कड़ी। कोई बात ना, हम ले लियो अपनी पसंद के, दोनों ले लियो, ठीक है? उड़े कोई दिक्कत तो नहीं है? ना भाई, कोई दिक्कत कोनी। सब बढ़िया है ना? कोई दिक्कत तो फोन कर दियो मैं जरा। ठीक है भाई। ठीक है। दिक्कत हो तो इनका इतनी जल्दी ना लागे उड़ारी मारण की, कहन लाग रही थी एक दो दिन और रुक जाओ। तो भाभी, ये जल्दी जाओगे तो जल्दी आवेंगे। या बात भी ठीक हो। चलो। ठीक है।